श्रीनवग्रहकवचं ब्रह्मोवाच शिरोमे पातु मार्ताण्डोकपालं रोहिणीपतिः मुखमङ्गारकः पातु कण्ठश्च शशिनन्दनः बुद्धिं जीवः सदा पातु हृदयं रघुनन्दनः जठरञ्जशनिः पातुं जिह्वां मेदिति नन्दनः पादौ केतु सदा पातु वाराः सर्वाङ्गमेव च तियष्टौष दिशः पान्तु नक्षत्राणि वपुः सदा अंसो राशिः सदा पातु योगाश्च स्थैर्य गुह्यलिङ्गं सदा पान्तु सर्वे ग्रहशुभप्रदाः अणमा अणिमादीनि सर्वाणि लभते यः पटे ध्रुवम् एतां रक्षां पटेद्यस्तु भक्त्या यः प्रयत्तस्तु सचिरायुःसुखी पुत्री रणे च विभ अपुत्रो लभते पुत्रं धनार्थी धनमाप्नुयात् दारार्थी लभते भार्यां सुरूपां सुमनोहरां बुद्धो बुद्धोमुचेत बन्धनात् जले स्थले चान्तरिक्षे कारागारे विशेषतः करे दारे नित्यं भयं तस्य विद्यते ब्रह्महत्या सुरापानं स्तेयं गुर्वाङ्गनागमः सर्वपापैः प्रमुच्येता कवचस्य च धारणात् नारी वामभुजे धृत्वा सुकैश्वरीयसमन्विता काकवन्द्या जन्मवन्द्या मृतवत्सा च या भवेत् बह्वपत्या जीववत्सा कवचस्य प्रसादता इति ग्रहयामले उत्तरखण्डे कवचम् अथ स्तोत्रम् जपाकुसुमसङ्काशं काशपेयं महद्युतिं तमोनिं सर्वपापघ्नम् प्रणतोस्मितिवाकरम् तुशाराभं, क्षीरोदारणमसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणमाम्यहं प्रियाङ्गुलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तम्बुदं प्रणमाम्यहम् देवानां च ऋषीणाञ्चं गुरुकाञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिम् हिमकुन्दमृणालावं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं ममाग्रजम् छायामार्ताण्डसम्भूतं तन्नमामि शनेश्वरम् अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यं फलापुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् इति व्यासमकोद्गीतं यः पठेत् सुसमाहितः दिवा वायदिवा रात्रौ विघ्नः शान्तिर्भविष्यति नरनारीर्पाणाञ्च भवेद् दुःस्वप्ननाशनम् ऐश्वर्यमतुलं तेषामारोग्यं पुष्टिवर्धनं गृहनक्षत्रजा पीडास्तस्कराग्निसमुद्भवा ताः सर्वाः प्रशवं यान्ति व्यासभ्रूतेन संशया ಇತಿ ವ್ಯಾಸ ವ್ಯಾಸವಿರಚಿತ ನವಗ್ರಹ ಸ್ತೋತ್ರ ಈ ನವಗ್ರಹದ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಈ ಸ್ತೋತ್ರದ ಅರ್ಥವನ್ನು ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ವಿವರಿಸುತ್ತೇನೆ ಸೂರ್ಯನೆಂದರೆ ನವಗ್ರಹದಲ್ಲಿ ಸೂರ್ಯ ಈ ಗ್ರಹವದ ಅರ್ಥವೇನೆಂದರೆ ದಾಸವಾಳ ಹೂಗಳಂತೆ ಕಂಗೊಳಿಸುವ ಕಶ್ಯಪನ ಮಗನಾದ ಶತ್ರುವೋ ಎಂಬಂತೆ ಕತ್ತಲನ್ನು ಅಟ್ಟುವ ಸಕಲ ಪಾಪಗಳನ್ನು ಪರಿಹರಿಸುವ ದಾಕರನಿಗೆ ನಾ ನಮಿಸ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತೇನೆ ಚಂದ್ರ ಇದೊಂದು ಗ್ರಹ ಚಂದ್ರನಿಗೆ ಮೊಸರು ಶಂಖ ಹಿಮದಂತೆ ಹೊಳೆಯುವ ಕ್ಷೀರಸಾಗರದಿಂದ ಹೊರಹೊಮ್ಮಿದ ಕಾಂತಿಯುಕ್ತನಾದ ಮಹಾದೇವನ ಶಿರಸ್ಸನ್ನು ಅಲಂಕರಿಸುವ ಚಂದ್ರನಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತೇನೆ ಮಂಗಳ ಕುಜ ಅಂಗಾರಕ ಈ ಗ್ರಹದ ಅರ್ಥ ಧರಣಿ ದೇವಿಯ ಗರ್ಭದಲ್ಲಿ ಜನಿಸಿದ ವಿದ್ಯುತ್ ಕಾಂತಿಗೆ ಸಮನಾದ ಪ್ರಭಾವಳಿಯುಳ್ಳ ಶಕ್ತಾಯದಿಂದ ಶೋಭಿಸುವ ತರುಣನಾದ ಮಂಗಳನಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತೇನೆ ಬುಧಗ್ರಹದ ಅರ್ಥ ಪ್ರಿಯಾಂಗುಲತೆಯಂತೆ ಚೆಗರಿನಂತೆ ಶ್ಯಾಮವರ್ಣದವನು ಸುಂದರನೂ ಸೌಮ್ಯ ಗುಣ ಸಂಪನ್ನವಾದ ಬುಧ ದೇವನನ್ನು ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತೇನೆ ಗುರು ಈ ಗ್ರಹದ ದೇವತೆಗೆ ದೇವತೆಗಳಿಗೂ ಋಷಿಗಳಿಗೂ ಪ್ರಿಯನಾದ ಚಿನ್ನದಂತೆ ಹೊಳೆಯುವ ಮೂರು ಲೋಕಗಳಲ್ಲೂ ಸಾಟಿಯಿಲ್ಲದಷ್ಟು ಬುದ್ಧಿಮತ್ತೆ ಹೊಂದಿರುವ ಬೃಹಸ್ಪತಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತೇನೆ ಶುಕ್ರ ಗ್ರಹದ ಭಿಮದ ಹಾಗೆ ಹಾಗೂ ಕುಂದಪುಷ್ಪ ಮೃಣಾರದ ಹಾಗೆ ಶೋಭಿಸುವ ದೈತ್ಯರ ಪರಮಗುರುವಾದ ಸಕಲಶಾಸ್ತ್ರ ಪ್ರಣರತರಾದ ರಘು ಮಹರ್ಷಿಯ ಕುಲದವನಾದ ಶುಕ್ರನಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತೇನೆ ಶನಿ ನವಗ್ರಹ ದೇವತೆಗಳಲ್ಲಿ ಹಿರಿಯನು ನೀರವರ್ಣದಿಂದ ಶೋಭಿಸುವ ಸೂರ್ಯದೇವನ ಮಗನು ಯಮನ ಹಿರಿಯ ಸಹೋದರನೂ ಆದ ಛಾಯಾಪುತ್ರ ಶನಿದೇವನಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತೇನೆ ರಾಹು ರಾಹುವಿಗೆ ಅರ್ಧ ದೇಹವನ್ನು ಹೊಂದಿದ್ದರೂ ವೀರನಾದ ಸೂರ್ಯಚಂದ್ರನನ್ನು ಗ್ರಹಣದ ಮೂಲಕ ಪೀಡಿಸುವ ಸಿಂಹಿಕೆಯ ಮಗನಾದ ರಾಹುವಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತೇನೆ ಕೇತು ಪಲಾಶ ಹೂವಿನಂತೆ ಕೆಂಪಾದ ನಕ್ಷತ್ರದ ಹಾಗೂ ಗ್ರಹಗಳ ನಿತ್ಯಲ್ಲಿ ಶೋಭಿಸುವ ಅತ್ಯಂತ ರೌದ್ರನಾದ ಹಾಗೂ ಘೋರನಾದ ಕೇತುವೆಗೆ ನನ್ನ ಪ್ರಣಾಮಗಳು ವೇದವ್ಯಾಸರು ಹೇಳಿದ ಈ ನವಗ್ರಹ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹಗಲು ಅಥವಾ ರಾತ್ರಿ ವೇಳೆ ಏಕಾಗ್ರತೆಯಿಂದ ಪಠಿಸಿದರೆ ಉತ್ತಮ ಫಲಗಳು ದೊರೆಯುವೆಂದು ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಧನ್ಯವಾದಗಳು